चढ़ल बा सावन महीना तहरा से कहतानी हम रोजीना काहे मानलू ना बात गौरा रानी काहे खिसियात बानी स्वामी जी भांग राउर पीस देले बानी काहे खिसियात बानी स्वामी जी भांग राउर पीस देले बानी भंग पीस दिहा पहिले बड़े नादान अभी कार्तिक गणेश जी बुझिए स्वामी तनी हमरो कलेश जी तनी हमरो बुझो परेशानी काहे खिसियात बानी स्वामी जी भांग राउर पीस देले बानी काहे खिसियात बानी स्वामी जी भांग राउर पीस देले बानी भंग चीलम के फोड़ी बट भंगिए से मोर जिंदगानी काहे खिसियात बानी स्वामी जी भांग राउर पीस देले बानी काहे खिसियात बानी स्वामी जी भांग राउर पीस देले बानी जहिया से चढ़ल बा सावन महीना तहरा से कहतानी हम रोजीना जहिया से चढ़ल बा सावन महीना तहरा से कहतानी हम रोजीना